राति अधरे माछ चोर भावी गो माफिया को काबू कले ग्रामवासी 11टी गोमाता सहित जड़े गो माफिया अटक। घटनास्थल में पुलिस पहुंची गो माफिया को गिरफ सहित गोमाता गोशाला जिम्मा देले। दिनक दिन भद्रक जिला बासुदेवपुर में बढ़ी चली चोरा बेआईन गो चालाण। प्रत्येक दिन बासुदेवपुर अंचल में 5टी थाना दे अतर्कित भाव में गोवंश होछि चालाण। पांचटी थाना आखि आगे धूली दे बेधड़क भाव अणहिंदू माने करुछन्ते गो चालाण। प्रत्येक दिन हेउथुवा बेआईन चोरा गो चालाण को 5टी थानार पुलिस प्रशासन धरिबारे हेउछि विफल। पुलिसर गोइंदा संस्था ए दिगरे मारुछि फेर, हेले गो रक्षक हेउ किंबा स्थानीय लोकंक ठारू वर्ती पारुनाहांती गो माफिया। सेहीपरि भद्रक जिला बासुदेवपुर पौरपालिकार राधानाथपुर ओडियारी गतकाली विलंबित राति बेआईन गो चालाण पाई मसुधा करुथुवा बेले चिंगुड़ी माछ चोर भावी माड़ी बसिले ग्रामवासी। 11टी गोरु सहित 4 जन गोमाफिया को धरिबारे 3 जन गोमाफिया दुर्घटना घटाई बोलेरो रे चंपट मारिथिया बेले जड़े गोमाफिया को धरी ग्रामवासी पुलिस रे दैछन्ती जिम्मा। सूचना अनुसार बासुदेवपुर पौरपालिका एवं ब्लॉक सीमांत उपकूलवर्ती अंचल में चिंगुड़ी घेरी रे चोरी भय रखुथिबारु रात्रि रे पहरा देउथुवा बेले चिंगुड़ी चोर संध्यारे गाई नेबाको गाड़ी छिड़ा करी चालाण बेले गोरु सहित गोमाफिया को ग्रामवासी काबू करी गोरक्षक एवं पुलिस को खबर देइथिले। गोरु चालाण पाई आसिथिबा बालेश्वर अंचलर सासपुरार गोमाफिया पुलिस स्वीकार करिसेंती। सूचना पाई घटनास्थल में चूड़ामणी सामुद्रिक पुलिस एवं नायकाणीटीही पुलिस पहुंची गोरु मानकु चांदीमाଳରେ थिबा विभान गोशाला को पठाइबा सह गो माफिया को नहीं तदंत करुछंती। तम नाटा कोन? मो ना होची सरप्रास। आगे सरप्रास सरप्रास साहा घर घर होची सुरो साबरम। सुरो साबरम साबरम ना सासपुरा? सुरो से सासपुरा ये रे जाउची। बापा ना? बापा ना हेजास। सॉरी हेजास। हेजास साहा एडी कोडे आस्तिले? एटी आस्तिले गुट लोक पई गुरु नीते आस्तिले। केतुरा गुरु ने बाबू? 4टा दिन। के आस्तिले? आउरी आस्तिले 2 जण आस्तिले 3 जण आस्तिले पड़े जाइतिले। ए पाटी तुंड परे पळेले? हां। से मानक ना कोन? से नाम अछि गुटे से लिखि चंती कागज रे। मो आउ दि गुटे ना जानि कोन दंगना? ताना होची मुस्लिम नगर से आउ दिटा जानि। केते दिन हला ए व्यापार करलणी? मु ए व्यापार करू। आउ ना आस्तिले कोडी? मु आस्तिले से भाई डाकतिले मु आस्तिले। के भाई डाकितले? से जो मुस्लिम। तमर गाड़ी? गाड़ी आसिनी। आगर आसी कि 4 जण ये करतलो? हां। तम बाइक? बाइक ने हमो ने के आस्तिले से नेशनल पकड़। नेशनल पकड़ को लोक से ओछन से एइटी का लोक? हां। से कोन सबले डाकंदे ना कोन? ना ना मु तो जाने मु तो फर्स्ट थोड़े आस्छु। कोन परिचयटा? परिचय म्युनिसिपालिटी एक वाड़ा काउंसिलर प्रतिनिधि रुबोधगिरी। ये कौन घटना घटितला काली रात रे आपण एटी पुलिस को डकै? पोखरी पिला ड्यूटी रे थिला बेले 5 जन को संदेहजनक भाव देखिले। से माने हठात मते फोन कला जे माछ चोर एदे पारे टिके आसंतु जेहेतु बाहर पिला आ से माने डरी के हठात फोन कला। मो से घर बाहरली पाखरे बापी एवं घर बापी एवं को से फोन कले जे टिके पोखरी पाक आसती कौन माछ चोरी करने चोर आसला फोन कर आसी पहुँचला बेलू पचारू से पचारा बेलू से दौड़ी आरंभ कले जो आम गोड़े फार्म पेला बापी मोर भाई पु गोड़े जगह पर अटक कलु। अटक कलापर 4 जन के परिचय सर मिलला। 2 जन के परिचय कस्टमर से आम गसेबू मैंने जनइलु पाख पुलिस स्टेशन मेराइन पुलिस को जनइलु। से समय कुष्टमपुर किसी लोक आसिकी असाजिम लोक से माने ना ना चोरी आम बेपार करुचु ये करुचु आमर किए कौन करुच्ची तमें आमर एत साहस मत भी मारधर करने उद्यम करते भितर सरल मुस्लिम से माने 3 जन फसी जड़े धरा पड़े? आज्ञा पुलिस रे देइछन्ती ए विषय? आज्ञा पुलिस
आईसी मैडम को फोन करते स्टाफ पठे ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କ ପରିଚୟଟା ମୁଁ ଆଜ୍ଞା ବାସୁଦେବପୁର ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି 2 ନମ୍ବର ୱାର୍ଡ କାଉନସିଲର ଶୁଭେନ୍ଦୁ କୁମାର ପୁଷ୍ଟି। କଣ କହିବେ କାଲି ରାତିରେ କଣ ଘଟଣା ଘଟିଥିଲା? ଆଜ୍ଞା କାଲି ରାତି ପାଖାପାଖି 2টাର ଆମର ଯୋଉ 1 ନମ୍ବର କାଉନସିଲର ପ୍ରତିନିଧି ଗୁରୁପଦ ଗିରି ପାଖରେ 6ଟା ଚିଙ୍ଗୁଡି ଘେରି କରୁଛନ୍ତି। ସେ ହଠାତ୍ ମତେ ଫୋନ କଲେ ଯେ ଭାଇ ଆମ ପୋଖରୀ ପାଖରେ 4-5 ଜଣ ଚୋର ଆସିକି ବସିଛନ୍ତି, ଟିକେ ଘରୁ ବାହାରିଲେ। ମୁଁ ଘରୁ ବାହାରିଲା ବେଳକୁ ତାଙ୍କ ପିଲା ସିଆଡୁ ଯେତେବେଳେ ଦୌଡ଼ି ଆସିଲେ, ଇଏ ସେ ଚୋର ପଳେଇ ଆସିଲେ ଆମର ୱାର୍ଡ ନଈ ସେପଟରୁ ଏପଟକୁ ପଳେଇ ଆସିଲେ। ଆମେ ଆସିକି ତାକୁ ଧଇଲୁ। ଧରିଲା ପରେ ଆମେ ତାକୁ ଅଟକିକି ପଚରା ପଚରି କଲୁ। ସେମାନେ କହିଲେ ଆମ ଘର ସୋର, ସେ 4 ଜଣ ମୁସଲିମ ପିଲା। ତମେ ଇଆଡେ କୁଆଡେ ଆସିଥିଲେ, ମାଛ କାହିଁକି ଚୋରି କରୁଛ ଆସିକି? କହିଲା ନାଇଁ ଆଜ୍ଞା ମୁଁ ମାଛ ଚୋରି କରିବା ପାଇଁ ଆସିନଥିଲି, ଆମେ ଗୋମାତାକୁ ନେବା ପାଇଁ ଆସିଥିଲୁ। ତମେ କାହିଁକି ରାତିରେ ଅଧର ଆସିଥିଲ? କହିଲା ଏଠି ଆମର 2 ଜଣ ଲୋକ ଆମକୁ ଦଉଛନ୍ତି, ଆଉ ଆମେ ଆସିଥିଲୁ ସେଇଠି। ସେ 2 ଜଣ ଲୋକ କିଏ ଯାଇଥିଲେ? ଆଜ୍ଞା ଏଠି 2 ଜଣ ଲୋକ, ଜଣଙ୍କ ନାଁ ଆମେ ଜାଣିଛୁ ଆନନ୍ଦ ମଣ୍ଡଳ, କୁଷ୍ଟମପୁର ପଞ୍ଚାୟତ। ସେ ମଧ୍ୟ ପଛରେ ଆସିଲେ, ତାଙ୍କୁ ଆମେ ଅଟକି ବସେଇଲୁ। ଏଇ ସୋର ପିଲା 4 ଜଣଙ୍କୁ ମୁସଲିମ ପିଲା ପାଖାପାଖି ଘଣ୍ଟେ ତାକୁ ଆମେ ଅଟକି ରଖିଲୁ। ରଖିଲା ପରେ ସେମାନଙ୍କୁ ପଚରା ପଚରି କରୁଥିଲୁ। ମୋ କାଉନସିଲର ପେଡ ତା ନାଁ ଗାଁ ଲେଖିକି, ତା ଆଧାର ନମ୍ବର ଲେଖିକି ଆମେ ତାକୁ ବସେଇଥିଲୁ। ସେମାନଙ୍କୁ ପଚରା ପଚରି କଲା କହିଲେ ଆମେ ଗୋମାତା କାହାନ୍ତି? କହିଲେ ଆମର ସେ ନଈ ପାଖରେ ବନ୍ଧା ହେଇଛି। ଆମେ ଛୁଆ ପଠେଇକିରି ସେ ଗୋମାତାକୁ ଆଣିକି ଏଠି ବାନ୍ଧିଲୁ। ବାନ୍ଧିଲା ପରେ ସେ ଯୋଉ କୁଷ୍ଟମପୁର ପିଲା 2 ଜଣ ଆସିକି ପହଞ୍ଚିଲେ। ପହଞ୍ଚିକି କହିଲେ ଯେ ଆମେ ବାଲେଶ୍ୱରରୁ ବେପାର କରୁଛୁ, ଆମ ଗାଡିକି କିଏ ହାତ ମାରିନ, ତମେ ଆମ ଗାଡିକି ହାତ ମାରିଦେଲ। ମୁଁ ତମ ଗାଡି କାହିଁ? କହିଲେ ଗାଡି ନାହିଁ, ଆମ ଗାଡି ରୋଡରେ ଅଛି, ଆମ ଗୋମାତାକୁ ଆମେ ନେଇକି ଏଠୁ ଚଲେଇ ରୋଡ ଉପରେ ଚଢେଇବୁ। ତମେ ଜିନିଷ କାହିଁକି କରୁଛ? ସେମାନେ ଝମେଲା କଲେ ଆମ ସାଙ୍ଗରେ। ଝମେଲା କଲା ଭିତରେ ଯୋଉ ମୁସଲିମ ପିଲା 4 ଜଣ ଥିଲେ, ତା ଭିତରୁ 3 ଜଣ ଧାନ କିଆର ପଶିକି କୁଆଡେ ପଳେଇଲେ। ରାତିରେ ଆମେ ଜାଣିପାରିଲୁନି। ଜଣକୁ ଆମେ ଅଟକି ରଖିଲୁ। ଆଉ ସେଇ ଯୋଉ କୁଷ୍ଟମପୁର ପିଲା, ତାଙ୍କର ବି ଗାଁରୁ କିଛି ଲୋକ ଆସିକିରି ତାଙ୍କୁ ନେଇଗଲେ। ଆମେ ୟାଙ୍କୁ ଧରିକି ଅଟକିଲୁ, ପ୍ରଶାସନକୁ ଜଣେଇଲୁ। ଆଇସି ମ୍ୟାଡାମକୁ ଷ୍ଟାଫ ପଠେଇଥିଲେ, ଗାଡି ପଠେଇଥିଲେ। ତାଙ୍କୁ ଏବେ ଆମେ ସେ ଲୋକଙ୍କୁ, ମୁସଲିମ ପିଲା ଗୋଟେକୁ ଆଉ 4ଟା ଗୋମାତାଙ୍କୁ ହସ୍ତାନ୍ତର କରିବୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଏଇଭଳି ଗୋମାତା? ଆଜ୍ଞା ଶୁଣନ୍ତୁ, ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଏ ଜିନିଷ ହଉ, ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ହଉଛି। କିନ୍ତୁ ଏ ଜିନିଷ ଆମ ଏରିଆରେ ହଉନଥିଲା। ଏବେ ମୁଁ ଦେଖୁଛି ଆଜି ରାତିରେ ଯୋଉ ସେଇ ଘଟଣା ହେଲା, ଏ ଜିନିଷ ଆଗରୁ କେବେ ହେଇନଥିଲା। ଆମେ ଭାବିଥିଲୁ ଏମାନେ ଚୋର, ଚିଙ୍ଗୁଡି ଚୋରି କରିବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆମେ ଡିଟେଲ୍ସ ଜାଣିଲୁ ଯେ ଏମାନେ ଗୋମାତା ନେବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି। ଭଦ୍ରକ ବାସୁଦେବପୁର ରଞ୍ଜନ ମଲ୍ଲିକ ରିପୋର୍ଟ, ନ୍ୟୁଜ୍ 18 ଓଡ଼ିଶା।